स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आप सभी के बीच में आवे वाला बा, जौना गाना के नाम बा राजस्थानी घाघरा। ई गाना के इंतजार भोजपुरिया दर्शक लोग काफ़ी लंबा समय से कर रहल बा। आप लोग के बता दी कि ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर आज ही रिलीज होखे वाला रहला, लेकिन कुछ कारणवश ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर के आज रिलीज ना कइल गइल ह। लेकिन आप लोग के बता दी कि ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर काल आई और काल ही तुरंत बाद ई गाना के भी आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई। एकर जानकारी खुद गाना के राइटर अखिलेश कश्यप जी देले बाड़े, जौना के स्क्रीनशॉट आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। जैसन कि आदिशक्ति फिल्म्स के सारा गाना सुबह में ही रिलीज होला, तो ई गाना भी आप सभी के सुबह में आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से देखे के मिल सकता। हम उम्मीद करें कि पावर स्टार पवन सिंह के फैन लोग के साथ में अब की बार धोखा ना होखे और ई गाना के काल यानी 17 अगस्त के रिलीज कर देहल जाए। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आइल होई। वीडियो के देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सारा लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।